అందరికి శ్రీమాత్రుడు మహా సౌందర్యహరిలోని తొంభై ఏడవ శ్లోకం చదువుతున్నాను వినండి ఈ రామాహుర్దేవీ గృహిణ గృహిణి మాగమవిదో హరే పత్ని పద్మా హర సహచరీ మధ్రితనయా తురీయా కాపిత్వం దురధిగమ నిస్సీమ మహిమా మహామాయా విశ్వం భ్రమయసి పర బ్రహ్మ మహిషీ గిరా మావీ దృహిణ గృహిణీ మా గమవిదో గిరామాహుర్దేవి దృహీణ గృహిణీ మాగమవిదో గిరా మాహుర్దేవీ దృహిణ గృహిణీ మాగమవిదో గిరామాహుర్దే गृहिणगृहिणीमागमविदो हरे पत्नीं पद्मां हर सहचरी मद्रितनयां हरे पत्नीं पद्मां हरसहचरी मद्रितनयां हरे पत्नीं पद्मां हरसहचरी मद्रितनयां हरे पत्नीं पद्मां హరహచరీ మధ్రయారీయా కపిరస్సీమ మహిమారీ దురధిగమనిస్సీమహిమారీయాపిరధి గమనిస్సీమ మహిమారీ కి दुरधिगमनिस्सीमहिमा महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्म महिषी महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्म महिषी महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्म महिषी महामाया विश्वं भ्रमयसि पर ब्रह्म महिषी गिरामाहुर्देवीं गृहिण गृहिणीमागमविदो हरिः पत्नीं पद्मां हरसहचरीमद्रितनया तुरीया कापि त्वं धुरधिगमनिःसीमहिमा महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्म महिषी